स्मोग ने पंजाब को जकड़ लिया। लाहौर और मुल्तान में हेल्थ एमरजेंसी नाफिज। तालीमी इदारों की तातीलात में तोसी। स्कूल, कॉलेज और यूनिवर्सिटीज़ 24 नवंबर तक बंद रहेंगी। जारी नोटिफिकेशन के मुताबिक तालीमी इदारों में ऑनलाइन क्लासेस होंगी। लाहौर और मुल्तान में तामीराती कामों पर मुकम्मल पाबंदी। भारी गाड़ियों का दाखिला ममनू। जुमा, हफ्ता और इतवार को लॉकडाउन लगाने का फैसला। सीनियर सूबाई वजीर पंजाब मरीम औरंगजेब की लाहौर में प्रेस कॉन्फ्रेंस। कहा कि स्मोग मौत का सबब बन सकती है। स्मोग का मसला अगले माह खत्म होगा, ना ही अगले साल। ये एक तवील अमल है, ये किसी मुल्क का ज़ाती मसला नहीं। पाकिस्तान और भारत को इकट्ठे बैठना पड़ेगा। ना 6 महीने में ख़त्म होगा, ना अगले साल ख़त्म होगा। ये एक लॉन्ग टर्म प्रोसेस है। जो टेबल पे बैठ के वी लॉक करके सिर्फ इस वक्त क्रिटिसिज्म कर रहे हैं, ज़रूर करें। वो क्रिटिसिज्म से मुझे रहनुमाई मिलती है। किसी ने फॉरवर्ड किया, मुझे देखना पड़ गया कि मरियम औरंगज़ेब कौन सी एक्सपर्ट हैं। मैंने तो कभी नहीं कहा कि मैं एक्सपर्ट हूँ। मैंने 11-12 साल इस सेक्टर में काम किया। इन दो ममालिक को इकट्ठा बैठना पड़ेगा। ये लोगों की ज़िंदगियों का मामला है। पंजाब में धुंध और स्मोग अरूज पर। लाहौर फ़िज़ाई आलूदगी में सर फहरिस्त। एयर क्वालिटी इंडेक्स 812 रिकॉर्ड। सांस लेना दुश्वार। गले और आंखों के अमराज बढ़ने लगे। पंजाब में स्मोग से नवंबर के 14 दिनों में 7 लाख से ज़्यादा अफराद अस्पताल लाए गए। अक्टूबर में सांस के अमराज में मुब्तला 19 लाख से ज़्यादा अफराद ज़ेर इलाज रहे। पंजाब में मसनूई बारिश का कामयाब तजुर्बा। जहलम, चकवाल, तिलागिंग और गुजर खान में बारिश सीड क्लाउडिंग से हुई। महकमा मौसमियात ने तस्दीक कर दी। माहिरीन के मुताबिक दोपहर 2 बजे क्लाउड सीडिंग की गई। असरात से लाहौर में भी बारिश का इम्कान है। वज़ीर आला मरीम नवाज के मुतालिका इदारों और साइंसी माहिरीन को मसनूई बारिश के कामयाब तजुर्बे पर मुबारकबाद। कहा कि आपकी मेहनत, लगन और काबिलियत से नई तारीख रकम हुई है। पूरी कौम आप पर फ़ख्र करती है। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर कहते हैं गलत और गुमराह कुन मालूमात का तेज़ी से फैलाव अहम चैलेंज है। क़वायद और ज़वाबित के बगैर गुमराह कुन मालूमात और नफरत अंगेज़ बयानात सियासी और समाजी ढांचे को गैर मुस्तहकम करते रहेंगे। गैर रियासती अनासर का असर रसूख बढ़ना और रियासती सरपरस्ती में दहशतगर्दी आलमी सतह पर एक बड़ा चैलेंज है। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर का मारगला डायलॉग की खसूसी तकरीब से खिताब। कहा कि मईशत, अफवाज और टेक्नोलॉजी में बेइंतहा तब्दीलियाँ रौनमा हो रही हैं। क़वानीन के बगैर आज़ादी इज़हार राय तमाम मुआशरों में अखलाकी कदरों की तनाजुली का बायस बन रही है। अदम मसावात, अदम बर्दाश्त और तकसीम बढ़ रही है। दहशतगर्दी के खिलाफ जंग में हमारा आज़म गैर मुतज़लज़ल है। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर कहते हैं फितना अल ख़वारिज दुनिया के तमाम दहशतगर्द तंजीमों की आमाजगा बन चुकी है। पाकिस्तान अफ़गान बुरी हुकूमत से तवक्को करता है कि वो दहशतगर्दी के खिलाफ अफ़गान सरजमीन का इस्तेमाल नहीं होने देंगे, सख्त इक़दाम करेंगे। मारगला डायलॉग की खसूसी तकरीब से खिताब में आर्मी चीफ ने कहा अज़्म इस्तेहकाम नेशनल एक्शन प्लान का अहम जुज़ है। भारत के इंतहा पसंदाना नज़रिए की वजह से बैरून मुल्क ख़ास तौर पर अमरीका, बरतानिया और कैनेडा में भी अक़लियतें महफूज नहीं। मकबूजा कश्मीर का अक़वाम मुत्तहिदा की करारदादों और कश्मीरियों की उमंगों के मुताबिक हल नागुज़ीर है। हम किसी आलमी तनाज़े का हिस्सा नहीं बनेंगे मगर अमन और इस्तेहकाम के लिए अपना किरदार अदा करते रहेंगे। पाकिस्तान ने हमेशा गज़ा और लिबनान में जंग बंदी का मुतालबा किया। इंसानी हमदर्दी की बुनियादों पर मुतअद्दिद बार इमदाद रवाना की। पाकिस्तान ने हमेशा एक आज़ाद फ़लस्तीनी रियासत के क़याम पर जोर दिया है। इस्लामी नज़रियाती काउंसिल ने VPN का इस्तेमाल गैर शरई करार दे दिया। चेयरमैन इस्लामी नज़रियाती काउंसिल अल्लामा डॉक्टर राग़िब हुसैन नईमी के मुताबिक हुकूमत को शरई लिहाज से इख्तियार है कि वह बुराई और बुराई तक रसाई का सदेवाब करे। ऐसे ज़राए के इस्तेमाल पर पाबंदी आयद की जाए। उधर वज़ारत दाखिला ने PTI को गैर कानूनी VPN बंद करने के लिए ख़त लिख दिया। मौक़िफ़ इख्तियार किया दहशतगर्दी VPN इस्तेमाल कर रही है। VPN से दहशतगर्द बैंक ट्रांजेक्शंस और दहशतगर्दी में मदद हासिल करते हैं, अपनी शनाख्त और बातचीत छुपाते हैं। फहश और तौहीन आमेज़ मवाद के लिए भी VPN इस्तेमाल हो रहा है। सदर नून लीग नवाज शरीफ कहते हैं बानी PTI ने अपने दौर में क्या ही किया है जो आवाम उनके लिए सड़कों पर निकलेंगे।
ہم نے بدترین ظلم برداشت کیے ہیں، یہ کس بات کا تانا دیتے ہیں؟ لندن میں میڈیا سے گفتگو میں بولے پی ٹی آئی حکومت کی کارکردگی صفر رہی، ساز باز کر کے ایک منتخب وزیر اعظم کو ہٹایا گیا۔ پارلیمنٹ کو ماضی میں بھی عدلیہ کے غلط فیصلے کے سامنے کھڑا ہونا چاہیے تھا۔ نواز شریف نے 26ویں آئینی ترمیم کو بہترین قرار دیا۔ چیئرمین پیپلز پارٹی بلاول بھٹو اور فریال تالپور سے پارٹی رہنماؤں کی ملاقات۔ کراچی سمیت صوبہ میں ضمنی بلدیاتی انتخابات میں پارٹی کی کامیابی سے متعلق پارٹی کے چیئرمین کو بریفنگ دی۔ بلاول بھٹو نے کہا کہ کراچی سمیت سندھ بھر میں ایک بار پھر تیر چل گیا، بی بی شہید کے جیالے جیت گئے۔ عوام نے ایک بار پھر نفرت و تقسیم کی سیاست کو مسترد کر کے بلا امتیاز عوامی خدمت کو چنا ہے۔ آپ دعوے سنیں کہ جی ہم نے سروں سے کفن باندھ لیے ہیں، تو جو وہ کہہ رہے ہیں اس کے پیش نظر جو لوگ سر سے کفن باندھنے کی تیاری کریں اور کفن منگوائیں اور گھر والوں کو میسج دیں کہ جی ہم مرنے مارنے کے لیے جا رہے ہیں، تو ان لوگوں کو بجائے اس کے کہ ان کو اکٹھا ہونے دیا جائے، انہیں وہاں پہ ہی روکا جائے جہاں پہ وہ اکٹھے یا وہاں سے جہاں سے وہ چل رہے ہیں۔ 9 مئی کے پس منظر میں پی ٹی آئی کے احتجاج کی کال کو ہلکا نہیں لینا چاہیے۔ ملک میں فتنہ پھیلانے والے جہاں سے احتجاج کریں گے انہیں وہیں روکیں گے۔ وزیر اعظم کے مشیر رانا ثناءاللہ نے خبردار کر دیا، کہا کہ ہم ڈائیلاگ کی اہمیت اور افادیت سے کبھی انکار نہیں کر سکتے۔ پبلک نیوز کے پروگرام ریاست اور عوام میں گفتگو کرتے ہوئے بولے، بلاول بھٹو کو راضی کرنا ہے، ان کے جو مطالبات ہوئے ہم مانیں گے۔ تحریک انصاف نے سیاسی جماعت کم اور انتشاری ٹولے کا زیادہ روپ دھار رکھا ہے، انہیں مذاکرات کرنا ہے تو ہمارے ساتھ ہی کرنا ہوں گے۔ پاک آرمی کا اسکردو کے علاقے دیوسائی میں ریسکیو آپریشن، برف باری میں پھنسے مسافروں کو بحفاظت ریسکیو کر لیا۔ پاک آرمی کے 2 ہیلی کاپٹرز نے بھی ریسکیو آپریشن میں حصہ لیا۔ اسموگ نے پنجاب کو جکڑ لیا، لاہور اور ملتان میں ہیلتھ ایمرجنسی نافذ۔ تعلیمی اداروں کی تعطیلات میں توسیع، اسکول کالج اور یونیورسٹیز 24 نومبر تک بند رہیں گی۔ جاری نوٹیفیکیشن کے مطابق تعلیمی اداروں میں آن لائن کلاسز ہوں گی۔ لاہور اور ملتان میں تعمیراتی کاموں پر مکمل پابندی، بھاری گاڑیوں کا داخلہ ممنوع۔ جمعہ ہفتہ اور اتوار کو لاک ڈاؤن لگانے کا فیصلہ۔ سینئر صوبائی وزیر پنجاب مریم اورنگزیب کی لاہور میں پریس کانفرنس، کہا کہ اسموگ موت کا سبب بن سکتی ہے۔ اسموگ کا مسئلہ اگلے ماہ ختم ہوگا، نہ ہی اگلے سال۔ یہ ایک طویل عمل ہے، یہ کسی ملک کا ذاتی مسئلہ نہیں، پاکستان اور بھارت کو اکٹھے بیٹھنا پڑے گا۔ نہ 6 مہینے میں ختم ہوگا، نہ اگلے سال ختم ہوگا۔ یہ ایک لانگ ٹرم پروسیس ہے۔ جو ٹیبل پہ بیٹھ کے وی لاک کر کے صرف اس وقت کرٹیسزم کر رہے ہیں، ضرور کریں، وہ کرٹیسزم سے مجھے رہنمائی ملتی ہے۔ کسی نے فارورڈ کیا، مجھے دیکھنا پڑ گیا کہ مریم اورنگزیب کون سی ایکسپرٹ ہیں۔ میں نے تو کبھی نہیں کہا کہ میں ایکسپرٹ ہوں، میں نے 11-12 سال اس سیکٹر میں کام کیا۔ ان 2 ممالک کو اکٹھا بیٹھنا پڑے گا، یہ لوگوں کی زندگیوں کا معاملہ ہے۔ پنجاب میں دھند اور اسموگ عروج پر، لاہور فضائی آلودگی میں سر فہرست، ایئر کوالٹی انڈیکس 812 ریکارڈ، سانس لینا دشوار، گلے اور آنکھوں کے امراض بڑھنے لگے۔ پنجاب میں اسموگ سے نومبر کے 14 دنوں میں 7 لاکھ سے زائد افراد ہسپتال لائے گئے۔ اکتوبر میں سانس کے امراض میں مبتلا 19 لاکھ سے زائد افراد زیر علاج رہے۔